हटना तेरी क्या कर दिलु आखिर हटना तेरी क्या कर दिलु कोतले टाइम पे कोतले आई हाथ निकाल ले बड़ू इका हरे कुछ लिखले देखे बा जन्मदिन के कार्ड है तारा हैं तो क्या के कार्ड है अच्छा तारा भाई के बियाह बा हम जानो तनी हमरा के नेवती आइल बा हां इकर भाई के बा ना इकर भाई के मौसी के लगी के बाबू एकर कार्ड है एक शादी हां तू शादी करते रे ना इकर मौसी शादी करता रे शुभ विवाह कार्ड पर नाम लिखवा दे एक और तीन साकर मधु सब जीते रामायण हाय दादा हाथला गिर गइले अरे हाथला गिर गइले हां ना भाई तो छोटे बाबा ना रोले हां तनी बोले बाबा हां